स्वाद ले ले, स्वाद। स्वाद ले का। ठीक ना का? स्वाद है। अरे दादा रे। बने हे। ये बाई हाँस दे न वो फूल सही। आगे लाइन नहीं जानो। संगवारी हो, यो रुद्रा व्लॉग, तो स्वागत है आप मन के यो रुद्रा व्लॉग में। संगवारी हो, तो बात ऐसे है, कैसे ऋतिक भैया, कैसे? ये तो धुर्रा धुर्रा हो गया भाई पूरा यार। अरे दादा रे। संगवारी हो, तो बात ऐसे है, अभी का है ना, हमन ह फेर जावत हन मड़ई घूमे बर, काबर कि ग्राम बड़े करेली के मड़ई ह 2-4 दिन के होथे, है नी, 2-3 दिन ले होथे। अरे आओ सर, नमस्कार, चला ना। ठीक है, ठीक है, आओ। का एक से एक आइटम मन हा जात जात रथ। हाँ, भाई, का बतावे? आज तक नहीं बना देखते। त संगवारी हो, बात ऐसे कि हमन फेर से जावत हन मड़ई कर रात में घूमे हवन, काबर कि हमर गांव के मड़ई ह 3 दिन के रथे, तो हमन ह 3 दिन घूमथन, लेकिन व्लॉग में आज 2 दिन के ही बनात हन, है नी जी? हाँ। तो बात ऐसे, तो चलो मड़ई घूमथन, फिर आज फुल घाम में मड़ई घूमबो। अउ आज के दिन का है ना, सस्ता रथे गा, ओकर सेती आज के दिन ज्यादा भीड़ रथे, है नी भाई? तो आज चलथन हमन ह, हमन अभी रास्ता में हबर रेंगत रेंगत जात हन। सोचत रहेन कि हेलीकॉप्टर में जाबो कहिके, लेकिन नहीं गए। तो चलो मड़ई में। ये नहीं है कथे, पेट्रोल नहीं है कथे। पेट्रोल नहीं है कथे जी। अउ इतना थक गया हूँ ना मैं, एक कनक रेंगत, मतलब ज्यादा दूर नहीं पड़े, 1 किलोमीटर मान लो। नहीं है। नहीं होही जी। नहीं है। नहीं है, नहीं है, नहीं है। हाँ, तो संगवारी हो, बस वीडियो में बने रहो, फिर सीधा मिलथन मड़ई में। और चुपचाप रहो, कुछ नहीं बोलना है कोई ला। दे दे, दे दे, 30 रुपये। सुन ना, ए का लिखाहूँ? ए है डौकी, डौकी। कितना लेबे? कत्ता अक्षर है? है? कत्ता अक्षर है? डौकी, तीन अक्षर आथे गा। तीन अक्षर के 60 रुपया। यार, हम महंगा लगा दे यार, यार। नहीं, नहीं, नहीं। सुन ना। एक दिखाओ का? नहीं, ओला नहीं गा, वो सब चीज नहीं। कम वम करना। तीन अक्षर के 3 रुपया देबो हमन। ए, नहीं बने। कैसे गा? डौकी ला अब्बड़ मया करथों जी मैं ह। सब करथे भाई। लिखा ले वैसे के। ए, नहीं बनी। है ना? तो कतना लेबे, तेला बता। एक पाव पियाहूँ। 60-70 के तू ही हो जाएगा। कैसे जी? 80। 80 हो गए। नहीं पिया? ले भाई, चल यार। करिया हवा था थोड़ा। बड़ा वाला दिखाना। अरे यार, दिखा दो। ईच वाला ला, ईच वाला ला। बने दिखी नहीं, बने दिखी। एक नंबर दिखत भाई। ठीक है। लेकिन अल्लू अर्जुन से नहीं दूसरा देख, दूसरा देख। ए लगी पगला तोर में कहीं घाटी। नहीं, नहीं, नहीं। कतना, कतना वाला है जी? बाबा वाला देख ला रे। गोल वाला नहीं है, गोल वाला। उन्ना टेबल धान ना, टेबल धान ओकर बाद रेट ये करबो। हाथ ना कटेगा। ऋतिक, ऋतिक। क्या लगता है? अरे यार, मैं हीरो बड़ा। तगड़ा। बड़े दुकान उकान ठीक लगे ना। हाँ। अच्छा चीज का है जो खाए के, जो खाए के सब हरे ना। ये का चमचम का है? ये हाँ, चमचम है, मिर्ची है। और स्वाद ले ले बने, स्वाद। स्वाद ले ले, स्वाद। स्वाद ले का। ठीक ना का? स्वाद है। अरे दादा रे। बने हे। नमक लगी ना? हल्का से, हल्का से। एक जने हो। बहु लइका जो भले बाहर गए ना, जब मन हो तब स्वाद। ले ना। एक जन कूदी ना, हमन नहीं कूदन। हमन सियान हन, जानत हन। दे दे, काट के नहीं, दे दे, वो कूदे ही दे। बाहर ना। किस्मत में नहीं है भाई, तो ठीक है, बड़े वाला लेबो हमन। है नहीं? ए बाई हाँस दे ना वो। यो। त संगवारी हो, अभी हमर गांव में अभी हमर भैया आए हे, जेकर नाम ला मैं नहीं जानों, ये खुद अपन नाम ला बताही। भैया, आप मन के नाम बताओ, आइटम मन हरे। ऐसे नहीं बोलना है, कहा था जी। त बताओ, आप मन के नाम बताओ। मोर नाम मैं खुद नहीं जानों। अच्छा, त तोर नाम मैं खुदे नहीं जानों हरे, तब ठीक है। हमर साथ एक झन अउ भैया, मतलब दिखात हूँ, ये हरे हमर करिया भैया, जैसे कि मैं हूँ वैसे यहू भैया हवे। साउथ से बिलोंग करते। एकरे थोड़ा गोरा लगत होती। ठीक, ठीक। पढ़ाई में लेकिन मन आज आए हैं। व्यस्त रहे ना आज। कोई दिक्कत नहीं, कम से कम आज तो आए हो तो आप रात में तो निशा हो गई से। निशा हो गई से। एकदम टेंशन फ्री, मस्त घूम। बढ़िया, बढ़िया। तो ठीक लगा हमर गाँव के मड़ई? एकदम, एकदम। तो 2 दिन ले होथे हमर गाँव के मड़ई है, तो आज दूसरइया दिन हरे। कोई बात नहीं, घूमबो ना बाबा। घूमबो मस्त, व्लॉग व्लॉग शूट करबो, है नी? हाँ। है नी? सब व्लॉग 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 सब। सब ठीक संगवारी। गुपचुप या चाट मसाला खाने के बाद सूखा पापड़ी ना मांगे ना, नहीं मांगना है। वीडियो बनाओ का? चालू हो गया दादा। ए बाई हंस दे ना वो, बोल कस मुस्का के। करिया हो रानी निचट करिया, आगे वाला लाइन मोला नहीं आवे भैया। यो रुद्र व्लॉग। यो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोबाइल ला एकर नाम से बारत हों गा, टाइल्स काबर करिया करिया दिखत रहे हो। देखा हो कैसे दिखत हो तेला, रुक देखात हों ना। संगवारी, तो ये व्लॉग आप मन ला कैसे लगिस? अलवा जलवा बनाए हों, ज्यादा फुटेज नहीं ले हों, काबर पता है तुमन ला? काबर के मोर मोबाइल के चार्जिंग खतम हो गे रहिस यार, तेकर सेती नहीं ले पाए हों। और संगवारी हो, ये हमर गांव के बासी मड़ई रहिस हे, एक दिन होथे, ओकर बाद एक दिन फिर हमन ह घूमे घामे बर जाथन, काबर कि वो दिन सस्ता रथे, तेकर सेती घूमे घामे बर जाथन। तो वही वाला मड़ई के व्लॉग बनाए हों मैं, तो आप मन ला कैसे लगिस? अलवा जलवा बनाए हों, ओकर बर माफी चाहत हूँ संगवारी हो। तो लाइक, कमेंट, शेयर तो बनथे यार, तभो ले मया दया आशीर्वाद बनाए रहू। फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़। यो।